दर्शक बंधु आम चैनल को आपण मानक स्वागत। बाहानगा स्टेशन रे ट्रेन दुर्घटनार 48 घंटा पर जीवंत उद्धार हेले यात्री। बालेश्वर जिला बाहानगा स्टेशन रे ट्रेन दुर्घटना 275 जन यात्री मृत्यु घटी बेले अनेक गुरुतर होइछन्ति। अनेक यात्री को उद्धार करा जायछि। तेबे आश्चर्यर कथा दुर्घटनार 48 घंटा पर घटनास्थल जड़े युवक को जीवंत उद्धार करा जायछि। युवक जनक आसाम राज्यर बोली कुहा जाउछि। कथारे अछि रखिले हरि मारिबो किए। बाहानगा भयंकर ट्रेन दुर्घटना 48 घंटा पर जड़े यात्री को जीवित अवस्था उद्धार करा घटना साधारण विस्मय सृष्टि करिछि। युवक जन आसाम अंचलर व तांको पकेटू मिलिथिबा कागज पत्रु से करमंडल एक्सप्रेस से यात्रा करुथिबार जणा पड़िछि। तांकर संपूर्ण परिचय मिली नाही। तांको अचेत अवस्था उद्धार करा जायछि। चेता फरिबा परे संपूर्ण परिचय मिलिबो। ठीक है। रविवार दिन रेल कर्मचारी माने तांको उद्धार करिथिले। चिकित्सा पाई प्रथमे सर व परे बालेश्वर मुख्य चिकित्सालय को हस्तांतर करा जायछि। तांको बगी भितरु उद्धार करा जायछि कि बुदामूलर उद्धार करा जायछि ता सठिक जणा पड़ी नाही। तेबे बुदामूलर उद्धार करा जायछि बोली कुहा जाउछि। बाहानगा स्टेशन रे ट्रेन दुर्घटनार 48 घंटा पर जीवंत उद्धार हेले यात्री।